राम राम जी सारयां ने। और भाई सारे किसे हो? और सुबह का टाइम है, 6 बज रहे हैं ये। तो मौसम बहुत बढ़िया हो रहा था और सूरज जो है वो लिकड़या ही था, तो छोटा सा हो रहा था क्योंकि बादल थे इस मारे। और फिर नहा धो ली थी और यो नौरता का सामान मंगाया था हमने। तो देखो, एक तो जो किताब हुआ करे नौरता की, वा आरती की जो हुआ करे, और यो चुन्नी वाला गोला, और ये है लौंग, और ये छोटे वे हैं कपूर जिसने बोला करे वह, और ये है जो है वह, कई सारी चीज़ दिया करे, श्रृंगार वगैरह भी। ये है किशमिश प्रसाद की, और या जो सिंदूर होया करे वा है, उसकी डिब्बी है। और इसने बोल्या तो करे सुपारी, सुपारी है। और ये गोला मिश्री थे। तो ये चीज़ मंगाई थी मैंने, फालतू कुछ नहीं मंगाया था, क्योंकि है ना, जो नवरात्रे में अगर श्रृंगार वगैरह मंगावें तो फिर अड़े ना तो कोई माता वगैरह है, फिर बेरी जाना पड़े हमने। तो बेरी अगर कोई नहीं ले जान पावे, फिर वो धरा धरा भाई, वो है बात है, अच्छा सा ना होता फिर रख्या होड़ा। तो फिर मखा अगर जाना हो तो मंगा ले, नहीं जाना हो तो भाई नहीं मंगा के धरे उसने। तो फिर मैंने जो चीज़ चाहिए थी बस वही मंगाई थी, फालतू की नहीं। तो भाई वे भी दे दे हैं, श्रृंगार वगैरह सारी चीज़ दे दे हैं। तो फिर इन मैं अपना इब जोत बत्ती का काम है वो कर लूँगी, थोड़ा सा जचा दूँगी। तो एक लोटा लेके उस पर तो मैंने गोला जचा दिया है। और फिर क्योंकि सुबह का टाइम है, कोई पत्ते वगैरह कोई नहीं लावे, और फिर माँ ने बोल दूँगी दिन में खेत में जाओगी ना तो नीम के, उसके आम के पत्ते हैं वह ले आओगी, और फिर वह रख दूँगी लोटे के ऊपर। और अपनी जो ये कपूर वगैरह हैं ये भी अपने रख के और फिर अपनी जोत बत्ती वो कर लूँगी। और सारयां ने भाई नवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं। जितनी भी बाण हैं, आंटी हैं, ताई हैं, काकी हैं, जितनी भी, और जो भाई भी हैं, मेरे ते जो बड़े हैं, वह सब ने भाई नवरात्र की हार्दिक शुभकामनाएं। शरद नवरात्रि है ये, तो थोड़ी थोड़ी ठंड होने लगी है। तब जो गोला है उसने मैं काट लूँगी और छोटे छोटे टुकड़े कर लूँगी, जितना चाहिए है बस उतना ही यूज़ करूँगी। तो न्यू देखो, देखो ख़राब हो ना, तो एक डिब्बा ले लिया है मैंने, इसमें मैं सारा प्रसाद है उसने इसमें रख दूँगी मैं, ताकि ना तो कीड़ी चढ़े इसमें, फिर ना नमी मांगे, चटपड़ा सा हो, क्योंकि मौसम थोड़ा सा अजीब सा हो रहा है, चमासे टाइप का। तो फिर इसमें है ना, अगर मीठा हम चीनी वगैरह या मिश्री वगैरह बाहर रखते हैं तो उसमें ना चिड़पड़ी सी हो जा, मतलब सीली सीली सी, पानी सी छोड़ जा, तो इस मारे मैं सारी चीज़ इसमें डाल लूँगी मैं। और इस छोटा छोटा गोला है उसने मैं काट लूँगी, कटोरी ले ली, क्योंकि कीड़ी है कित्ते हो पूंच जावे है, उनका कोई भरोसा नहीं है। जब मीठा जड़े पाया उड़े पूंच लेवे हैं, तो इसमें घाल के धर दूँगी। और पूरे नौ के नौ नवरात्रे हैं वो मैं करया करूँ, और भाई सबके घर में सुख शांति है वह बनी रहे नौरता में, बढ़िया ढाल सबके नवरात्रे मन्ने। तो बस मेरी माँ अपना काम धंधा लाग रही थी, बस मैं सोण लाग रही थी। तो मैं जल्दी ही कर लिया, क्योंकि 4:15 बजे भूख सी लाग गया है, तो इस करके तो मैं कहा और भी काम करने हो कोई, मन यो ही काम ना भाई, एक जोत बत्ती का है। फिर 9, 9:30 बजे घणी लेट हो जाऊँ, क्योंकि है ना प्यास बहुत ज़्यादा लागे है, तो इस करके ना। और सारा है वो यहाँ पर रख दूँगी मैं, जो अपना प्रसाद है डिब्बे में घाल के, और धोया धाया था सुथरा। और इब लेके आऊँगी मैं अंगार, तो इब जो धूमणी दिया करें वह दूँगी, धूमणी के बुलाया मतलब जो भोग लगाया करें वो लगा दूँगी इसमें, और अपनी जोत है वह जाल दूँगी। तो फिर जो घी है वो गेरूँगी इसका मैं, जो अंगार है उस पर। तो घी का थोड़ा सा वो कर कर फिर ऊपर इसके जो कपूर हुआ करे वा, लौंग और थोड़ा सा भी प्रसाद है वा, सारी चीज़ रख के और फिर अपनी जो जोत बत्ती है वो कर लूँगी। और अपना मन न्यू लगाया कर भाई, थोड़ा सा धूणा सा अगर लगा दे ना, मतलब यो धूमणी सी बोला करे जिसने, वा सी लगा दे, तो फिर घर में है ना थोड़ी अच्छी स्मेल भी और नेगेटिव जो एनर्जी है वा भी ख़त्म हो जाया करे। तो थोड़ा सा घी गेर दूँगी, घी बहुत अच्छा होया करे भाई, अंगार पे गेरना, भोग लगाना। और इब यो लगा के फिर भोग ने है उसने भी जला लूँगी मैं अपने ने। और अच्छे तरीके ते भाई अपनी जो पूजा है वा कर लूँगी, जो किताब में कहानी है वा पढ़ लूँगी, क्योंकि फ़ोन है, फ़ोन मैंने लगा रखा था और दूसरा फ़ोन मेरे पास है नहीं जिसने भी मैं अपनी जो आरती है वो कह सकूँ। तो मेरे पास यो एक का फ़ोन था और माँ का था, वो मैंने कम चलाना हो क्योंकि वो खटकियाँ वाला पुराना मॉडल है ना, इस करके ने। और एक अपना जो टीका टाका है वो निकाल दूँगी। और भाई अपनी जो वीडियो है वा कंटिन्यू बनाई जाऊँगी मैं, जितना हो सकेगा आपके साथ भाई शेयर करूँगी अपनी जो वीडियो है वह, और के रूटीन है, जो गांव का रूटीन है, वो सारा शेयर करूँगी। और भाई जिसने जलना है ना, जले जाओ, न्यू वीडियो बनाऊँगी। जिसका जो भी तकलीफ़ है, होए जाओ, मन्ने कोई फ़र्क नहीं पड़ता। किसे के कहे तै कोई चार आदमी जो भूखे हैं ना, वह मेरे घर खाण नै नहीं देण आते, ना मन्ने देण आते, ना मेरे घर क्यां नै देण आते। नहीं मैं किसी के घर में इंटरफेयर करती जाके ना, हाँ तम इसे हो, तम उसे हो। दूसरे नै बोलण तै पहला खुद के बारे में सोच के देखो, तम कितने साफ हो, तम किसे हो। तो दुनिया का काम है भोंकण का, भोंके जाओगे, मन्ने कोई फ़र्क नहीं पड़ता किसे तै। तो बांडे जाओ, अपनी जबान ख़राब करोगे और कुछ नहीं होता। और मेरा तो फ़ायदा ही है, तम न्यू सोचो इसका कोई फ़ायदा नहीं है, मेरा बहुत ज़्यादा फ़ायदा है, क्योंकि तम शेयर करो हो तो भाई मेरा ही फ़ायदा है, मेरे व्यूज़ ज़्यादा आवें हैं, बढ़ेंगे, तो मेरा ही फ़ायदा है इसमें। जले जाओ और शेयर करे जाओ, दबा कर शेयर कर दो, जितना हो सके उतना शेयर कर लो, बहुत बढ़िया होगा। और कंटिन्यू अपना व्लॉगिंग करांगे। और न्यू कोना अगले भी गंद मचा रहे हैं यूट्यूब पे, कोई गंद नहीं है, अपना साफ सुथरा जो भी अपना काम धंधा है वो दिखा रहे हैं हम। अपना यो ही कंटिन्यू बनाए रखेंगे, किसे तै कोई मतलब नहीं, सिर्फ अपनी दुनिया में जी रहे हैं, अपने घर आळां तक सीमित हाँ, अपने परिवार तक सीमित हाँ, और किसी तीसरे आदमी तै हमने कोई मतलब नहीं है कि हाँ बाहर के कुछ दिखा रहे हैं, किसी और नै दिखा रहे हैं, इस तै हमने कोई मतलब नहीं है। अपनी फैमिली नै दिखावां हाँ, तो हमने अपने तै मतलब है, दूसरे तै कोई मतलब नहीं है। तो फिर छोटी सी बात है, इतना ही कहना चाहूँगी बस, अपने तै मतलब रखो, कोई कुछ भी करो, किसी नै कोई मतलब नहीं होना चाहिए। हम किसी के घरां नहीं बोलते, कोई किसी नै म्हारे घरां बोलण की कोई ज़रूरत नहीं है। और हाँ, अपना जो काम है वो लगातार करते रहेंगे, क्योंकि ईब जो स्टेज आ रही है ना, मतलब मेरे यूट्यूब चैनल की ईब जो स्टेज आ रही है, तो बहुत ही स्टेज है हमारी, क्योंकि ईब जो हमारा काम है वो डबल हो जा है, मतलब मेहनत करनी डबल हो जा है, क्योंकि इस टाइम पर आके जो हमारी यूट्यूब की पेमेंट है वह बढ़नी स्टार्ट हो जा, जो डॉलर है वह बढ़ने स्टार्ट हो। अगर ईब हम पीछे हट जाएंगे, हार मान जाएंगे, तो फिर कोई फ़ायदा नहीं है। जो एक साल की मेहनत कर रखी है ना, कोई फ़ायदा नहीं है। क्योंकि जब मेरा यूट्यूब का पहलड़ा चैनल था, उस पर भी मैं काम करया करती, जो मेरी पेमेंट आया करती, मतलब इतनी खुशी हुआ करती खुद की कमाई तै, तो उसमें सिलाई का काम करया करती मैं, तो वह दिखाया करती। इसमें व्लॉगिंग का काम करे हैं भाई, सबका अपनी पसंद है। अगर मेरा हस्बैंड खुश है, मेरे परिवार वाले खुश हैं, तो भाई करेंगे, बाकी तो मन्ने किसी तै कोई लेना देना नहीं है। मेरा जो खुद का घर वाला है वो ठीक होना चाहिए। अक हाँ, तू अपना कुछ भी कर भाई, वीडियो बना, क्योंकि उसनै बेरा है मैं जो करूँ हूँ साफ दिल तै करूँ हूँ और गंद नहीं मचा रही, किसी नै उल्टा सीधा नहीं बोल रही। अपने काम तै काम, अपने घर का काम करूँ, अपना काम करूँ हूँ। इब सूरज नै पानी दे दूँगी और फिर बनाऊँगी अपनी जो चाय है वह। तो इब एक्यूरेट टाइम हो गया था 8 बजे का, 1 घंटा लाग गया था मन्ने तकरीबन न्यू जोत बत्ती में, क्योंकि फर्स्ट डे था ना इस करके। और जौ मन्ने बोए नहीं थे, क्योंकि जो है ना, माटी आली थी, तो फिर मैंने तसले में सुखा दी थी। फिर मैं कहा सांझ नै बो दूँगी माँ, अगर यह सूख जाओगी ना अच्छे तरीके, थोड़ा सुखा दी इसने। तो तोला वोला था वो उसका धो के मैंने सुथरा और रख दिया था, और चाय भी उबल भी गई थी और लिकड़ भी गई थी मेरी तै। मखा ले भोग भी लाग गया। और साथ में मैंने जो घिया है वह उबाल रखी थी, तो फिर मैं कहा मेरा दोनों काम हो जाएंगे। और इब या ठंडी होने खातर मैंने ढक्कन खोल दिया था, तो फिर मैं कहा घिया उबल गई है निचोड़ के। और क्योंकि कल मावस थी तो खीर रंध गई थी, तो इस करके मैंने अपना जो दही है वो जमा लिया था। अच्छा था, दो डोंगे दही बन गई थी। तो मैं कहा बिलोन में तो बनी और अपना रायता बना लेंगे, सुथरा बन जाओगा भाई, दही में स्वाद रायता बना है। तो अपने जो कासण थे वह धो दूँगी जितने भी हैं, और एक टोकरा तड़के ही धोए थे मैंने, वही जचा दिए थे मैंने, और बाकी के हैं ये भी गैल की गैल धो मांज दूँगी, ना तो फिर घणे इकट्ठे हो जाएं, फिर हरकत सी माने है कि भाई यहाँ इतने बर्तन हो गए। तो अपना दूध दाध ओज के जितना भी काम है मैंने सारा कर लिया था अपना। और ये बस रोटी टुक्के का रह रहा है, और फिर इसने निचोड़ के और रख जाऊँगी ताकि वो ठंडा हो जाए। अगर गर्म है हम इसमें बनावे है रायता तो फिर वो अच्छा सा ना बनता, ख़राब सा, मतलब सीत पटा पटा सा हो जावे है, इस करके ने। तो अपना फटाफट जो अपने बर्तन है वह साफ़ कर लूँगी। तो एक बार चाय ने देखण गई थी, मैं कहा भाई उबल गई कि नहीं उबली है, तो फिर थोड़ी मंदी कराई थी और फिर भी लिकड़ गई थी। और ये क्लिप है मॉस की, तो ज्योति पास मंगाई थी मैंने, क्योंकि मैं तो बना नहीं पाई थी, बखत तै भी काम सा हो गया था, तो इस मारे। और ते मैं कहा, इब कड़ा तू भेज दिए वीडियो बना के अपनी, जो भी मांस काटण की हवा, तो उसने जितनी भी हो सकी थोड़ी सी क्लिप काढ़ी है उसने अपनी, क्योंकि अकेली है और कैमरा का उस खातर कोई मतलब स्टैंड वटैंड, स्टैंड कुछ भी कोनी बेचारी धोरे, ते अपना हाथ स्टैंड बना रही थी और एक हाथ तै भाई भूंदे थी, एक तै बना दे। देखो कितनी खबात कर रही है वीडियो बनाने खातर। तो है ना, ये छोटी छोटी मतलब इतनी खुशी हुआ है, मतलब कोई मेरी खातर मतलब कोई इतना वो करे है कि भाई हाँ, एक दो क्लिप लिकड़ जावे, कुछ भी बन जाओ भाई थोड़ा सा, तो देखो इतनी शांति मिले है और खुशी हो है। अक हाँ, देखो मेरा परिवार है भाई, सपोर्ट भी करे है और अपना जो रूटीन है वो भी शेयर करे है। तो या हलवा बनाने लाग थे, उस साइड में खीर बनने लाग रही थी, दोनों चीज़ बनाई थी, क्योंकि या भी उड़ै कनागत काढ़ा करे, क्योंकि भाई वहाँ पर रहने लागे तो इब न्यारा ही बरोबर हो रहा है, तो अपना भाई सुख शांति तै उड़ै भी अपना काढ़ लेवे सुथरे ढाला। तो इब हलवा बना दिया है टेस्टी और खा लियो। तो सोचा ऐड कर दूँ ये क्लिप भी, और खीर भी बन गई है साथ में, तो टेस्टी बन गई है। तो भाई जिसने भी व्लॉग पसंद आवे, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। और यो अपना पितृ देवता का है वो प्रसाद काढ़ के ने, और फिर अपना जो गौ माता है उसने दिया होगी, और कौवा ने है उनने दिया होगी अपना। तो देखो रेडी हो गया है आज का व्लॉग, इतना ही। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो।